नेपाल मण्डल टेलिभिजनया सञ्चारकर्मी रामराजा बज्राचार्ययात भिक्षु कुमार काश्यप स्मृति सिरपाः लःल्हाःगु दु। शनिबाः मध्यपुर थिमि जूगु नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूया 11 खःगु दःमुँज्याया झ्वलय् भिक्षु कुमार काश्यप महास्थविरया नामय् भिक्षु कौडन्य महास्थविरं पलिस्था यानादीगु थुगु सिरपाः वय्कःयात लःल्हाःगु खः। अथे ज्याझ्वलय् भाषारत्न संस्कृतिविद् वाङ्मय शताब्दी पुरुष डाक्टर सत्यमोहन जोशी स्मृति पत्रकारिता सिरपाः सञ्चारकर्मी जुजुमान महर्जनयात, ज्ञानदेवी मणिरत्न स्थापित स्मृति पत्रकारिता सिरपाः नवीन जोशीयात, ज्ञानज्योति लक्ष्मीप्रभा स्मृति पत्रकारिता सिरपाः सुरेश सैंजुयात, बाबुराजा ज्यापु फोटो पत्रकारिता सिरपाः मनोज रत्न शाहीयात व श्रीराम स्मृति न्हूचा पत्रकारिता सिरपाः निशा श्रेष्ठयात लःल्हाःगु खः। ज्याझ्वलय् बागमती प्रदेशया श्रम, रोजगार लिसें यातायात मन्त्री प्रेमभक्त महर्जन, पत्रकार दबूया संस्थापक नायः श्रीकृष्ण महर्जन, निवर्तमान नायः सुरजवीर बज्राचार्य, केन्द्रीय नायः नृपेन्द्रलाल श्रेष्ठ, वरिष्ठ न्वकू लिसें सिरपाया कजि सुनिल महर्जन लगायतं नवानादीगु खः। थ्व 23 खःगु दःमुँज्या व सिरपाः लःल्हायेगु ज्याझ्वःया न्ह्याथुंइ हनेबहःम्ह पासायात, थौंया थ्व नेपाल पत्रकार राष्ट्रिय दबू 13 खःगु दःमुँज्या व सिरपाः लःल्हायेगु ज्याझ्वःया हनेबहःम्ह सभाया नायः, नेवाः पत्रकार महासंघया अध्यक्ष सुश्री नृपेन्द्रलाल श्रेष्ठज्यू, मञ्चय् च्वनादीपिं भन्तेपिं, भिक्षु, अले श्रीकृष्ण दाइ बेके मकाः पुस्तक नां काल धाःसा जिगु समय लगे जुल। अथे एकमुष्ट ढंगं नेवाः पत्रकारिता तसकं च्वः छाय् झिसि लाख चाहिँ उकनी न्ह्यलुवा ज्या यानादीपिं हनेबहःपिं थ्व मञ्चय् च्वनादीपिं पत्रकार पासापिं, अले नकतिनि कुमार कश्यप महास्थविरया सिरपाःया कथं अभिनन्दन जुयादीपिं हनेबहःपिं पत्रकार पासापिं, अले थ्व नेवाः पत्रकार महासंघया हनेबहःपिं पासापिं र पत्रकार पासापिं र थन नकतिनि युवातय् कथं थःगु बाँसुरी वादनया लागि थन झायाच्वंपिं केहेँ किजा व्यक्तिगत तर्फं र जिं सम्हालय् यानाच्वनागु श्रम रोजगार तथा यातायात मन्त्रालयया तर्फं छिकपिन्त यक्व यक्व ज्वजलपा, लासो, प्याफुला, अभिवादन। नेवाः पत्रकारिताय् दबू मिसन धकाः झीसं चाहिँ यक्व नेवाः पत्रकारत व समस्या लाःच्वंपिं अय्‌पिन्त झीसं, फुक्कसित झीसं ग्वाहालि यानागु। नेवाः पत्रकारिताय् दबू नं झीसं यदि थ्व नेवाः पत्रकारिताय् दबू नं झीसं धर्म ढाँचा नं च्वप्याः, धर्मातिथि धर्माचार्य झीसं नेवाः पत्रकार राष्ट्रिय झीसं न्यनाच्वंगु खः। जब झीसं नेवाः पत्रकार राष्ट्रिय सम्मेलन याना मातृभाषाया, व मातृभाषा सम्मेलन यानाः झीसं थ्व नेवाःतय् जक मखु, थ्व समस्त नेपाःया न्हापांम्ह मातृभाषा पत्रकार कथं झीसं धायेत ताःलाःगु।